गुजरात का सबसे बड़ा करप्शन का अड्डा बन चुका है भारतीय जनता पार्टी के लिए आज से कुछ वर्ष पहले वडोदरा में 30 से 35 तालाब थे जो पानी आता था बरसात का तो सारा पानी उस तालाबों में चला जाता था तो किसी प्रकार की कोई हानि नहीं होती थी लेकिन अभी वो 30 तालाब कहा गए वडोदरा के ये लोग खा गए ये बिल्डरों को खिला दिया इन पॉलिटिशियंस लोगों ने वडोदरा शहर बारह इंच वरसाद गरकाव थोड़ा બાર ઇંચ વરસાદના કારણે શહેરની સ્થિતિ અત્યંત દયનીય થઈ ગઈ ઐતિહાસિક પૂરની સ્થિતિ બાદ લોકો સામાન્ય જનજીવન તરફ પાછા વળી રહ્યા છે પરંતુ લોકોની જે હાડમારી છે એ અંત નથી થઈ રહી અત્યંત દયનીય સ્થિતિ છે ત્યારે આ વચ્ચે હાલોલમાં ચાતુર્માસ દરમિયાન જૈન મુનિ સૂર્યસાગર મહારાજની પૂર પીડિતોની પીડા મુદ્દે સવાલો તેમને ઉઠાવ્યા છે અને આ વિડીયો છે એ સોશિયલ મીડિયા પર ખૂબ જ વાયરલ થઈ રહ્યું છે જૈન મુનિનો રોષ ભભૂકી ઉઠ્યો છે ગંભીર આક્ષેપો લગાવતા તેમણે કહ્યું છે કે ભાજપ માટે વડોદરા ભ્રષ્ટાચારનો સૌથી મોટો અડ્ડો બની ગયો છે વડોદરામાં ત્રીસ વરસાદી પાણી વહી જતું પરંતુ આ તળાવ છે એ ગાયબ થઈ ગયા છે ત્યારે ડોક્ટર વિજય શાહ જેવા લોકો ભાજપનું પતન કરાવશે આવો ઉલ્લેખ પણ તેમણે કર્યો છે શું કહી રહ્યા છે આ જય મુનિ મહારાજ સાંભળીએ वडोदरा में 30 से 35 तालाब थे जो पानी आता था बरसात का वो तो सारा पानी उस तालाबों में चला जाता था तो किसी प्रकार की कोई हानि नहीं होती थी लेकिन अभी वो 30 तालाब कहा गए वडोदरा के ये लोग खा गए ये बिल्डरों को खिला दिया इन पॉलिटिशियंस लोगों ने वड़ोदरा गुजरात का सबसे बड़ा करप्शन का अड्डा बन चुका है भारतीय जनता पार्टी के लिए समझना नहीं चाहते वो वडोदरा शहर प्रमुख कोई है विजय शाह कौन से काम है उन्होंने जो भारतीय जनता पार्टी के हित में और हिंदुओं के हित में किया है वडोदरा के हित में किया भाजपा का पतन यही लोग कराएंगे और मुझे नहीं लगता अभी कि दो हजार उन्तीस में केंद्र में भारतीय जनता पार्टी बैठ पाएगी क्योंकि इन्हें अपनों से कोई मतलब नहीं हिंदुस्तान के लड़ने वालों की कोई जरूरत नहीं है कांग्रेस मुक्त भारत के चक्कर में कांग्रेस युक्त भाजपा हो गई और जो भाजपा में आज बैठे निठल्ले समझना नहीं चाहते ये मरने दो दस बारह इंच की बारिश से कभी वडोदरा में बाढ़ नहीं आई आज लेकिन इस बार बाढ़ आई म्यूनसिपल कॉरपोरेशन इसकी जिम्मेदार है वो विधायक मनीषा क्या नाम है उसका वो एक डांगर है वो बाढ़ उ ये लोग केवल और केवल सत्ता चाहते हैं चाहे कुछ भी करें इनके खिलाफ बोलने वालों को ये लोग परेशान करते हैं मुझे करके देखो मैं तुम्हें छोड़ूंगा नहीं अरे मरना है एक दिन और तुम भी मरोगे तो मरोगे ना तो कीड़े पड़ोगे तुम्हारे शरीर में क्योंकि तुम्हें सत्ता से मोह है तुम्हें धर्म से लगाव नहीं देश से लगाव नहीं और पता नहीं ऊपर बैठे हुए शीर्ष नेतृत्व को इनसे क्या लॉलीपॉप मिल रहा है इन्हें हटा नहीं रहे लो। दस से लोग लोग से मर गए वहां पर वडोदरा में दो लोगों को सांप ने काट लिया दो तीन लोगों को बिच्छू ने काट लिया वो दंश सहन नहीं कर पाए वो मर गए दो तीन लोगों को मगरमच्छ उठा करके लेकर के गया पार्टी प्लॉट में दो लोगों को शॉट लग गया करण लग गया वो मर गए जिम्मेदार कौन है नहीं भारतीय जनता पार्टी को जवाब સોળ વર્ષથી વડોદરા હાલોલ રોડ પર આવેલા બાસ્કા ગામ પાસે આવેલા આશ્રમમાં તેઓ રહે છે અને તપસ્યા કરે છે હંમેશા તેમાં લીન હોય છે તેઓ પોતાની આકરી વાણી માટે જાણીતા છે તેઓએ પોતાના ભાષણોને લઈને अनेक વિવાદોમાં પણ આવ્યા છે જેને લઈને તેમની સામે વાઘોડિયા પોલીસ સ્ટેશનમાં ફરિયાદ પણ નોંધાઈ છે ત્યારે હવે આ જોવું રહ્યું કે આ મુદ્દો છે આવનારા દિવસોમાં કઈ દિશા તરફ આગળ વધે છે અને તંત્ર સાચે આ પૂર બાદ કોઈ સબક લે છે કે કેમ અત્યારે આ રિપોર્ટમાં બસ આટલું જ ગુજરાતના તમામ મહત્વના સમાચાર જોવા માટે અને જાણવા માટે આપ જોડાયેલા રહો ગુજરાત તક સાથે ફરી મળીશું નમસ્કાર